जय छत्तीसगढ़ संगी हो अउ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म आप मन के गाड़ा गाड़ा स्वागत हवय। संगवारी हो, आज 27 अगस्त 2020 हे अउ आजकल के जो खोज खबर हे संगवारी हो, करंट अफेयर हे हमर छत्तीसगढ़ के, ओला मैं ह वीडियो के माध्यम ले चर्चा करहूँ। त संगवारी हो, वीडियो ला आखिरी तक देखहू। त संगवारी हो, चला शुरू करथन आजकल के खोज खबर, आजकल के करंट अफेयर हमर छत्तीसगढ़ के। संगवारी हो, आप मन के आगू म पहली प्रश्न हवय, काय पहला हे संगवारी हो, एक प्रश्न कि रायपुर नगर निगम स्वच्छता रैंकिंग 2020 में 21वें स्थान पर है। 2019 में रायपुर नगर निगम का स्थान क्या था? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही ख वाला, यानी कि 41। संगवारी हो, पिछले साल यानी कि 2019 में रायपुर नगर निगम के जो है स्वच्छता रैंकिंग में संगवारी हो कतना रहिस हे, 41वां स्थान रहिस हवय। और 2020 में कतना पायदान में आगे हे, 20 नंबर, है ना, घट के कतना हो गए, 21वें नंबर के स्थान में आगे स्वच्छता रैंकिंग में। कोन हा? रायपुर नगर निगम हा, ठीक है संगवारी हो। अब रायपुर नगर निगम ला एमेर काबर जरूरी हे संगवारी हो, काबर रायपुर भाई हमर, है ना, छत्तीसगढ़ के राजधानी हे, तेकर सेती एकर जो स्वच्छता रैंकिंग हे संगवारी हो, अवइया परीक्षा बर महत्वपूर्ण हे। तो संगवारी हो, सुग्घर से जानकारी हे, सुग्घर से उत्तर हे, सुग्घर से प्रश्न हे, अवइया परीक्षा बर महत्वपूर्ण हे, आप मन याद रखहू। रायपुर नगर निगम ह संगवारी हो 2019 म स्वच्छता रैंकिंग में 41 रहिस हवय, 41वां रैंकिंग में रहिस हवय, लेकिन 2020 में कतना आगे, ये अच्छा सुधार करके 21वां आगे। अब ये टॉप 10 में जगह बनाए बर कोशिश करत हे रायपुर नगर निगम ह, तो आप मन याद रखहू, ठीक है भाई। तो संगवारी हो, चला एकर बारे में जानकारी ले लेथन मेर कि स्वच्छता रैंकिंग में 41वें स्थान से 21वें स्थान पर पहुंचने के बाद नगर निगम ने आगामी साल टॉप 10 में स्थान बनाने के लिए कमर कसने की तैयारी में जुटा है। पिछले साल इस बार 20 पायदान ऊपर आने से नगर निगम के अधिकारियों में आत्मविश्वास जागा है। ठीक है संगवारी हो, तो इस तरह से रैंक ला याद रखा संगवारी हो, 2019 के और 2020 के ला। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, चला जाथन अगला प्रश्न में। अगला प्रश्न में जाए से पहले संगवारी हो, हमर रायपुर के बारे में जानबो, काबर एमेर रायपुर के बारे में बात होइस त नक्शा में यदि आप मन ला रायपुर दिखत संगवारी हो, त कोई भी जिला से पहली प्रश्न ये बनथे संगवारी हो कि वो जिला के ठन जिला से घेराए हे, के ठन जिला से जुड़े हे, के ठन जिला से सीमा साझा करथे। त संगवारी हो, रायपुर ह छह ठन जिला से सीमा साझा करथे। के ठन जिला से? छह ठन। कौन कौन? एक तो बलौदाबाजार हो गए संगवारी हो, बेमेतरा, दुर्ग, धमतरी, महासमुंद अउ गरियाबंद। ठीक है संगवारी हो, तेला आप मन याद रखहू। जिला गठन संगवारी हो रायपुर के नवंबर 1861 में होइस हवय और संभाग बनिस हवय 1862 में। नगर निगम संगवारी हो रायपुर के रायपुर अउ बिरगांव हरे। तहसील अउ विकासखंड संगवारी हो पांच ठन हवय, धरसीवा, तिल्दा, आरंग, अभनपुर, गोबरा नवापारा। गोबरा नवापारा संगवारी हो नवा नवा तहसील बने हे, तेकर सेती एकर नाम ला याद रखा संगवारी हो। रायपुर जिला में नवा नवा तहसील बने हे गोबरा नवापारा ह, तेला याद रखा, भुलाहू मत, है ना भाई। नगर पालिका परिषद संगवारी हो तिल्दा नेवरा हवय अउ गोबरा नवापारा हे, दू ठन हवय, त आप मन याद रखहू। विधानसभा क्षेत्र तको याद रखा संगवारी हो, काय काय हवय रायपुर में, रायपुर उत्तर, रायपुर दक्षिण, रायपुर पश्चिम, रायपुर ग्रामीण, धरसीवा, आरंग, अभनपुर। ठीक है संगवारी हो, रायपुर के भनपुरी में हवय संगवारी हो अपरेल पार्क और रायपुर के रावाभाठा में हवय मेटल पार्क। त ओहू ला आप मन याद रखहू, भुलाहू मत। रायपुर में हवय रेलवे बोगी मरम्मत केंद्र और एला परीक्षा में बिक्कट पूछे गे, अड़बड़ अकन पूछे गे हे, त आप मन याद रखहू, भुलाहू मत, है ना भाई। कई बार पूछे गे हे, तो याद रखहू। त अतका जानकारी आप मन याद रखहू संगवारी हो रायपुर के बारे में, का सब्बे ह महत्वपूर्ण है अवइया परीक्षा बर। ठीक है संगवारी हो, त संगवारी हो जाथन चला अगला प्रश्न में। अगला प्रश्न कहिथे संगवारी हो, काय कहिथे अगला प्रश्न ह? अगला प्रश्न कहिथे संगवारी हो, भारतीय नेटबॉल महासंघ यानी कि एनएफआई की नई राष्ट्रीय कार्यकारिणी का गठन राजधानी दिल्ली में हुआ। इसमें भिलाई की किस राष्ट्रीय खिलाड़ी का चयन किया गया? तो संगवारी हो, भारतीय नेटबॉल महासंघ के नया राष्ट्रीय कार्यकारिणी के जो गठन होइस हवय राजधानी दिल्ली में, जेमा हमर छत्तीसगढ़ के भिलाई के एक झन खिलाड़ी के, राष्ट्रीय खिलाड़ी के चयन होए, ओकर नाम का है? तो कौन नाम है संगवारी ओकर? तो ओकर सही उत्तर हो जाही संगवारी हो पूजा यादव। पूजा यादव जो हमर छत्तीसगढ़ के भिलाई के रहने वाली संगवारी हो, और एकर चयन कामा होइस हवय? भारतीय नेटबॉल महासंघ की नई राष्ट्रीय कार्यकारिणी गठन जेमा होइस हवय, तेमा चयन होइस हवय। भारतीय नेटबॉल महासंघ में एकर चयन होइस हवय पूजा यादव के। त आप मन याद रखहू, ये बने बात है, सुग्घर बात है, खुशखबरी के बात है कि हमर छत्तीसगढ़ के काकरो ना काकरो एक झन के तो होइस है ना भाई। त ये बने के बात है, पूजा यादव अवइया परीक्षा बर महत्वपूर्ण है एकर नाम ह, त आप मन याद रखहू। भारतीय नेटबॉल महासंघ में एकर चयन होइस सदस्य के रूप में, त आप मन याद रखहू। छत्तीसगढ़ के भिलाई के रहने वाली ये पूजा यादव है, जो राष्ट्रीय खिलाड़ी है भारतीय नेटबॉल के, त आप मन याद रखहू, भुलाहू मत, है ना भाई। त सुग्घर से जानकारी है, सुग्घर से उत्तर है, सुग्घर से प्रश्न है संगवारी हो, सब्बे ह महत्वपूर्ण है, अवइया परीक्षा बर भुलाहू मत। त संगवारी हो, बात पूजा यादव के और आगे बात भिलाई के। भिलाई कहाँ है? दुर्ग में। त दुर्ग जिला के बारे में जानबो और पूजा यादव के बारे में जानबो। त चला संगवारी हो, एक एक करके जानथन। त संगवारी हो, एमेर थोड़ा सा जानकारी हो, चर्चा कर लेथन यहाँ। भारतीय नेटबॉल महासंघ की नई कार्यकारिणी का गठन दिल्ली में किया गया, जहां भिलाई की बेटी और नेटबॉल की राष्ट्रीय खिलाड़ी पूजा को भी राष्ट्रीय कार्यकारिणी में स्थान मिला। पूजा कार्यकारिणी में शामिल होने वाली प्रदेश से एकमात्र पदाधिकारी है। तो संगवारी हो, पूजा यादव एकमात्र पदाधिकारी है, एमा जो शामिल होइस हे भारतीय निर्बाल महासंघ में, एकमात्र पदाधिकारी छत्तीसगढ़ के, तेकर सेती एकमात्र है, तेकर सेती महत्वपूर्ण है, है ना भाई? नाम है एकर तो याद रखहू, भुलाहू मत। नवीन कार्यकारिणी 4 वर्ष यानी 2020 से 2024 तक के लिए गठित की गई है। तो 4 साल तक के लिए गठित करे गए, 2020 से 2024 तक, तो आप मन याद रखहू, भुलाहू मत। ये दे आप मन ला फोटो में पूजा यादव दिखत संगवारी हो, है ना भाई? ये जो लेफ्ट साइड में है संगवारी हो, ये हरे पूजा यादव, ठीक है। एकरे चयन होइस हवय भारतीय नेट महासंघ में, कामा? भारतीय नेट महासंघ में एकर, नेटबॉल महासंघ में एकर चयन होइस हवय पूजा यादव के, है ना भाई? हमर छत्तीसगढ़ के भिलाई के रहने वाली, भुलाहू मत, है ना भाई, पूजा यादव। तो संगवारी हो, बात अब दुर्ग के आगे, यानी दुर्ग यानी भिलाई, भिलाई कहाँ हवय? दुर्ग हवय। तो दुर्ग जिला के बारे में जान लेथन संगवारी हो, काबर ओकरो बारे में तको प्रश्न पूछे जाथे, है ना भाई? तो दुर्ग के बारे में आप मन ला बताए थंव संगवारी हो, थोड़ा सा वेट करा, है ना भाई, मेरा बताए थंव मैं, हाँ, ये मेरा काहे नक्शा ला डाउनलोड करे भुला गए, तो थोड़ा सा 20 सेकंड वेट कर ला, 20 सेकंड में आ जाही नक्शा, है ना भाई? तो संगवारी हो, एदे आप मन के आगू में जस्ट आ जाही, एदे थोड़ा सा लगा समय, है ना, मैं नक्शा डाले भुला गए रहेंव भाई, तो थोड़ा वेट कर लेवा मोर साथ में। तो कहाँ गे यार, ये मिलत नहीं है नक्शा ह। हाँ, ये आ गए। दुर्ग जिला के बारे में बताए थंव आप मन ला, काबर भाई पूरा तो याद नहीं रहे, तेकर सेती भाई देख के बताहा तभे तो बनही, है नहीं? तो संगवारी हो, दुर्ग जिला गठन कब होइस हवय? 1906 में होइस हवय। चार ठन जिला से घेराए हे। कौन कौन जिला से? बेमेतरा से, रायपुर से, राजनांदगांव से, बालोद से, ठीक है संगवारी हो। जिला गठन संगवारी हो दुर्ग जिला के 1906 में होइस हवय और नेशनल हाईवे 53 है संगवारी हो। नगर निगम संगवारी हो दुर्ग, भिलाई, चरौदा तीन ठन हवय। नगर पालिका परिषद संगवारी हो तीन ठन हवय, जामुल, अहिवारा, कुम्हारी। और तहसील और विकासखंड संगवारी हो तीन ठन हवय, दुर्ग, पाटन, धमधा, है ना संगवारी हो। विधानसभा क्षेत्र संगवारी हो छह ठन हवय, कौन कौन? वैशाली नगर, पाटन, भिलाई नगर, अहिवारा, दुर्ग, दुर्ग ग्रामीण, दुर्ग शहरी, ठीक है संगवारी हो। आप मन याद रखहू संगवारी हो, दुर्ग जिला जो हवय संगवारी हो शिवनाथ नदी के तट में हवय, तो आप मन याद रखहू कोई भी शहर, कोई भी स्थान ह कौन से नदी के तट में हवय वो पूछे जाथे, तो आप मन याद रखहू दुर्ग जो हवय शहर संगवारी हो शिवनाथ नदी के तट में हवय, तो आप मन याद रखहू। केंद्र संरक्षित स्मारक, त संगवारी हो, जे स्मारक ला केंद्र संरक्षित करथे, ओला केंद्र संरक्षित स्मारक कहिथे संगवारी हो, और जे स्मारक ला राज्य संरक्षित करथे, ओला राज्य संरक्षित स्मारक कहिथे। त संगवारी हो, केंद्र संरक्षित स्मारक दुर्ग जिला म शिव मंदिर धमधा हवय और शिव मंदिर देवबलौदा हवय। तो याद रखहू संगवारी हो, जामुल, दुर्ग के जामुल म संगवारी हो 1965 म छत्तीसगढ़ के पहली सीमेंट संयंत्र बनिस हवय, एला बिक्कट पूछे गे परीक्षा म, त आप मन याद रखहू, दुर्ग के जामुल म 1965 म छत्तीसगढ़ के पहली सीमेंट संयंत्र बने हे, तो याद रखहू। प्राकृतिक एवं योग महाविद्यालय है दुर्ग में संगवारी हो, तो अहू ला आप मन याद रखहू, भुलाहू मत, है ना भाई? तो दुर्ग जानकारी होगे संगवारी हो, सब्बे ला आप मन याद रखहू, अवइया परीक्षा बर महत्वपूर्ण है, ठीक है संगवारी हो। तो अगला प्रश्न है आप मन के आगू में कि छत्तीसगढ़ विधानसभा सरकार द्वारा कितने करोड़ रुपए का अनुपूरक बजट पेश किया गया? तो ये ह महत्वपूर्ण है संगवारी हो, अवइया परीक्षा बर अहू ह, तो आप मन याद रखहू, ग वाला सही उत्तर हो जाही 3807 करोड़। कतना? 3807 करोड़ रुपया अनुपूरक बजट पेश करे हे छत्तीसगढ़ विधानसभा सरकार ह, ठीक है संगवारी हो। छत्तीसगढ़ विधानसभा म, ठीक है संगवारी हो, ये मेरा मैं लिखे भुला गे मैं ह, छत्तीसगढ़ विधानसभा म संगवारी हो, छत्तीसगढ़ सरकार जो हवय ओकर द्वारा 3807 करोड़ के अनुपूरक बजट पेश करे गे हे, तेला आप मन याद रखहू। अवइया परीक्षा बर महत्वपूर्ण है, सुग्घर से जानकारी, सुग्घर से उत्तर है, है ना भाई? त भुलाहू मत। 3807 करोड़ जो हवय छत्तीसगढ़ विधानसभा म छत्तीसगढ़ सरकार द्वारा अनुपूरक बजट पेश करे गे हे, त आप मन याद रखहू, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, ए मेरा जानकारी हवय, तो चर्चा करत हमें यहाँ। छत्तीसगढ़ विधानसभा की कार्यवाही शुरू है, जहां सीएम भूपेश बघेल ने अनुपूरक बजट पेश किया है। सरकार द्वारा 3807 करोड़ रुपए का अनुपूरक बजट पेश किया गया है। ठीक है संगवारी हो, तो विधानसभा की जो हवय चालू हो गया हवय, 1 अक्टूबर तक चलही, है ना, विधानसभा के सत्र ह, तो आप मन याद रखहू, त एमे चलही, त आप मन भुलाहू मत, 1 अक्टूबर तक चलही, 1 अक्टूबर के खत्म होही विधानसभा के सत्र, तेमा 3807 रुपए के जो हवे संगवारी हो भूपेश बघेल, यानी कि भूपेश बघेल की जो सरकार है, छत्तीसगढ़ की सरकार है, 3807 रुपए के अनुपूरक बजट पेश करे हे। तेल परीक्षा में अनुपूरक बजट ला पूछे जाथे, आप मन याद रखहू, भुलाहू मत। तो संगवारी हो, अगला प्रश्न है आप मन के आगू में, का हवय अगला प्रश्न? अगला प्रश्न किथे संगवारी हो, नीति आयोग ने छत्तीसगढ़ को निर्यात की तैयारियों के हिसाब से देश में स्थल सीमा ब्लॉकेड से घिरे राज्यों के स्थान पर कौन से स्थान पर रखा है? ठीक है संगवारी हो, राज्यों में कौन से स्थान पर रखा है? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही ग वाला, यानी कि चौथा स्थान। तो जल्दी जल्दी टाइपिंग में मैं कौन लिखे भुला गे संगवारी हो, क बस लिखा गे, है ना भाई? तो एमे मिस्टेक ला समझ जाहू आप मन कि नीति आयोग ने छत्तीसगढ़ को निर्यात की तैयारियों के हिसाब से देश में स्थल सीमा से घिरे राज्यों में कौन से स्थान पर रखा है? ठीक है संगवारी, मेर कौन है? कौन से स्थान पर रखा है? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही चौथा वाला, यानी कि ग वाला चौथा स्थान में रखे हे नीति आयोग ह। नीति आयोग ह संगवारी हो छत्तीसगढ़ ला निर्यात जो होथे संगवारी हो, यानी देश में जो हवय संगवारी हो, छत्तीसगढ़ में जो हवय वस्तु के आदान प्रदान एक स्थान से दूसरे स्थान में, ओकर तैयारी के हिसाब से संगवारी हो स्थल सीमा से घिरे राज्यों में संगवारी हो का रखे हवे, चौथा स्थान में रखे हे। कोन ह? नीति आयोग। जब नीति आयोग कोई डेटा जानकारी अपडेट करथे संगवारी हो, तो ओला परीक्षा में पूछे जाथे संगवारी हो, काबर नीति आयोग से बहुत ज्यादा प्रश्न बनथे, तो आप मन याद रखू, नीति आयोग ह एला स्थान दे हे, हमर छत्तीसगढ़ ला चौथा स्थान दे हे। कामा? निर्यात के तैयारी के हिसाब से हमर छत्तीसगढ़ ला चौथा स्थान दे हे नीति आयोग ह। ठीक है संगवारी हो, तो आप मन याद रखू, भुलाहू मत। तो संगवारी हो, सुग्घर से प्रश्न है, सुग्घर से उत्तर है, सुग्घर से जानकारी है। तो चला जान लेथन नीति आयोग के बारे में, है ना भाई। तो संगवारी हो, ए दे डेटा हवय ए मेरा कि नीति आयोग ने राज्यों की भौगोलिक स्थिति के आधार पर उन्हें समुद्र तटीय, हिमालय, स्थलीय भूभाग से घिरे और केंद्र शासित प्रदेशों में वर्गीकृत कर अलग-अलग वर्गों में रैंकिंग प्रदान की है। स्थलीय भूभाग से घिरे राज्यों में शामिल छत्तीसगढ़ को 55.95 अंकों के साथ चौथी रैंक मिली है। इस वर्ग में राजस्थान, तेलंगाना और हरियाणा भी छत्तीसगढ़ से आगे हैं। ठीक है संगवारी हो, तो आप मन याद रखो, राजस्थान, तेलंगाना, हरियाणा छत्तीसगढ़ से आगे है। 55.95, मतलब कि राजस्थान पहला स्थान में है, तेलंगाना दूसरा में, हरियाणा तीसरे स्थान में है, हमर छत्तीसगढ़ चौथा स्थान में है। ठीक है संगवारी हो, 55.95 अंकों के साथ रैंक मिले हमर छत्तीसगढ़ ला। कोन दे हे रैंक ला? नीति आयोग दे हे, आंकड़ा जारी करे हे, तो आप मन भुलाहू मत, है ना भाई। अब बात नीति आयोग के आगे संगवारी हो, तो नीति आयोग के बारे में जान लेवा आप मन ह, काबर एकरो से परीक्षा में बनथे। नीति आयोग के गठन संगवारी हो 1 जनवरी 2015 के होइस हवय। सीईओ अमिताभ कांत हरे संगवारी हो, चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर ह। अध्यक्ष नरेंद्र मोदी संगवारी हो, भारत के प्रधानमंत्री नीति आयोग के अध्यक्ष होथे, आप मन याद रखू। उपाध्यक्ष संगवारी हो राजीव कुमार हरे, और पूर्ववर्ती नाम जो नीति आयोग के संगवारी हो भारत के योजना आयोग रहिस हे, पहली नीति आयोग के नाम भारत के योजना के आयोग के नाम से जाने जात रहिस हवय। कार्यपालक नरेंद्र मोदी हरे संगवारी हो, और नीति आयोग के मुख्यालय दिल्ली में हवय, तो आप मन याद रखू, भुलाहू मत, है ना भाई। तो संगवारी हो, अब तक हमर जो है अभी तक अगस्त में जो दिवस मनाए गे, वो चर्चा करे थन, काबर दिवस ला तको परीक्षा में पूछे जाथे। 1 से 7 अगस्त तक संगवारी हो विश्व स्तनपान सप्ताह मनाए गे हे। 1 अगस्त तक संगवारी हो मुस्लिम महिला अधिकार दिवस मनाए गे हे। 3 अगस्त तक संगवारी हो विश्व संस्कृत दिवस मनाए गे हे। 7 अगस्त के संगवारी हो राष्ट्रीय हथकरघा दिवस मनाए गे हे। 9 अगस्त के संगवारी हो विश्व आदिवासी दिवस मनाए गे हे। 9 अगस्त के संगवारी हो विश्व भर के स्वदेशी लोगों का अंतर्राष्ट्रीय दिवस मनाए गे हे संगवारी हो। 10 अगस्त के संगवारी हो विश्व शेर दिवस मनाए गे हे। 10 अगस्त के विश्व जैव ईंधन दिवस तको मनाए गे हे संगवारी हो। 12 अगस्त के संगवारी हो विश्व हाथी दिवस मनाए गे हे। और 12 अगस्त के एक ठा अउ दिवस मनाए गे हे, काय ओहा? 12 अगस्त के अंतर्राष्ट्रीय युवा दिवस। और 13 अगस्त के संगवारी हो विश्व अंगदान दिवस मनाए गे हे। 13 अगस्त के ही संगवारी हो अंतर्राष्ट्रीय लेफ्ट हैंडर्स दिवस मनाए गे हे। 15 अगस्त के संगवारी हो स्वतंत्रता दिवस मनाए गे हे। और 15 अगस्त के ही संगवारी हो बांग्लादेश अपन राष्ट्रीय शोक दिवस मनाए हे, तो आप मन याद रखो, भुलाहू मत। 16 अगस्त के संगवारी हो पारसी नववर्ष नवरोज दिवस मनाए गे हे। 19 अगस्त के संगवारी हो विश्व मानवता दिवस मनाए गे हे। 20 अगस्त के संगवारी हो भारतीय अक्षय ऊर्जा दिवस मनाए गे हे। और 20 अगस्त के संगवारी हो सद्भावना दिवस मनाए गे हे। राजीव गांधी के स्मृति बर का बनाए गे हे? सद्भावना दिवस मनाए गे हे 20 अगस्त के। 21 अगस्त के संगवारी हो विश्व वरिष्ठ नागरिकता दिवस मनाए गे हे, तो आप मन याद रखो, भुलाहू मत, है ना भाई। विश्व वरिष्ठ नागरिकता दिवस 21 अगस्त के। संगवारी हो, 21 अगस्त के एक ठे अउ दिवस मनाए गे हे, आतंकवाद के पीड़ितों की याद और श्रद्धांजलि देने का अंतर्राष्ट्रीय दिवस। अहू ला आप मन याद रखो, भुलाहू मत, है ना भाई। 23 अगस्त के संगवारी हो व्यापार और उन्मूलन के याद के लिए अंतर्राष्ट्रीय दिवस मनाए गे हे संगवारी हो। दास व्यापार और उन्मूलन के याद के लिए अंतर्राष्ट्रीय दिवस 23 अगस्त के मनाए गे हे और दोनों ला नीति आयोग मनाथे, तो आप मन याद रखो, भुलाहू मत, उही एकर घोषणा करे हे। 29 अगस्त के संगवारी हो राष्ट्रीय खेल दिवस मनाए जाथे। ध्यानचंद जो हवय संगवारी हो, हॉकी के जादूगर जो कहलाथे ध्यानचंद, ओकरे स्मृति बर संगवारी हो राष्ट्रीय खेल दिवस हर साल 29 अगस्त के मनाए जाथे, तो आप मन याद रखो संगवारी हो। अब संगवारी हो, पिछली वीडियो के सवाल के जवाब संगवारी हो, पिछली वीडियो में सवाल करे रहेन संगवारी हो, काय करे रहेन, ओकर पहले अन्य जानकारी भी है, ओला चर्चा कर लेथन कि छत्तीसगढ़ राज्य सहकारी बैंक, अपेक्स बैंक, नवा रायपुर में 25 अगस्त को प्रदेश के जिला सहकारी केंद्रीय बैंकों के मुख्य कार्यपालन अधिकारियों की बैठक हुई। अपेक्स बैंक के नवनियुक्त प्रदेश अध्यक्ष बैजनाथ चंद्राकर ने बताया कि छत्तीसगढ़ में 1333 सहकारी समितियों द्वारा चालू खरीफ सीजन के लिए 4600 करोड़ रुपए का कृषि ऋण बांटने का लक्ष्य निर्धारित किया है। तो संगवारी हो, जो ये छत्तीसगढ़ सहकारी बैंक के लिए जो लक्ष्य निर्धारित करे गए है, है ना भाई, 4600 करोड़ रुपया कृषि ऋण के लिए, एला आप मन टारगेट ले याद रखो, लक्ष्य ला, काबर एला परीक्षा में पूछे जाथे, है ना भाई। अन्य जानकारी में तेला भुलाहू मत, और वह परीक्षा बर महत्वपूर्ण है, ठीक है भाई। तो संगवारी हो, ये मेरा काली के वीडियो के सवाल के जवाब ये हवय संगवारी हो कि मुख्यमंत्री भूपेश बघेल लोकवाणी में 13 सितंबर को किस विषय पर प्रदेशवासियों से बात करेंगे? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही क वाले, यानी कि समावेशी विकास आपकी आस। समावेशी विकास आपकी आस विषय के साथ संगवारी हो मुख्यमंत्री भूपेश बघेल ह लोकवाणी म 13 सितंबर म, ठीक है संगवारी हो, विषय के साथ प्रदेशवासी मन से बात करही, त आप मन भुलाहू मत, है ना भाई, याद रखहू। तो संगवारी हो, आज आप मन बर प्रश्न है, जेकर जवाब आप मन ला कमेंट बॉक्स में देना है। तो संगवारी हो, आज आप मन के बीच सवाल है, जेकर जवाब आप मन ला कमेंट बॉक्स में देना है। हमारे छत्तीसगढ़ के किस एयरपोर्ट से हवाई सेवा शुरू होने वाला है? तो संगवारी, एकर सही उत्तर आप मन ला कमेंट बॉक्स में देना है। चार ठन ऑप्शन आप मन के बीच में हवय। हमारे क्षेत्र के किस एयरपोर्ट से हवाई सेवा शुरू होने वाला है? चार ठन ऑप्शन हवय, जेमा के एक ठन उत्तर आप मन ला कमेंट बॉक्स में देना है। संगवारी हो, आज थोड़ा जल्दी जल्दी है, है ना भाई? कोचिंग के लिए लइका मन ला पढ़ाए बर लेट होवत, तेकर सेती थोड़ा जल्दी जल्दी बनाए हन, है ना भाई? तो एती तेती होगे, बात करे म ऊपर नीचे होगे, तो इग्नोर करहा, है ना भाई? थोड़ा से जल्दी जल्दी बने नहीं कमेंट करत। तो संगवारी हो, अब आप मन ला काय करना है कि आप मन ला लाइक करना है, अगर आप मन वीडियो अच्छा लगिस होही तो शेयर करना है, काबर ज्ञान ला बांटे से ज्ञान बढ़थे संगवारी हो, घटे नहीं। चैनल में पहली बार आए हो संगवारी हो, तो आप मन ह सब्सक्राइब कर लू अउ घंटी तको दबा दू संगवारी हो। घंटी दबाहा त संगवारी हो, हमर जतना वीडियो है आप मन ला सीधा सीधा आप मन के मोबाइल में मिल सकी। तो संगवारी हो, आज के वीडियो में अतकेच। जय जोहार, जय छत्तीसगढ़।